संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 8 बज के 6 मिनट हो गए हवय। अउ आज हवय 14 फरवरी, तो आज के दिन हमन ह माता पिता दिवस मनाथन, है ना। तो अभी मैं नहा धो के दे फुल एंड फाइनल हो गए हंव तैयार। फुल एंड फाइनल नहीं हुआ, साड़ी बस पहन लिया हूँ और थोड़ा सा क्रीम पाउडर भी लगा लेता हूँ, है ना। ओकर बाद फिर चलथन पूजा के तैयारी करबो। ठीक है, तो चलो फिर वीडियो में कंटिन्यू बने रहो। मैं तैयार हो लेता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलता हूँ। संगवारी हो, मैं हो गई हूँ तैयार और पूजा के भी तैयारी कर लिए हूँ, है ना। तो चलो आप मन ला मैं दिखाता हूँ। कौन हो आप? छी छी, गंदा लड़का, पूरा हाथ ला चाट डरे, देखा था। जा भजिया खाबे, जा, जा। एती बर तुहर मामा भी तैयार हो गए, चिंटू के कार्टून चलत हे। और एती बर मैं हा पूजा के भी तैयारी कर लिए हूँ। और एती बर मैं हा पूजा के भी तैयारी कर चुके हूँ। और एती बर हे हमर केक, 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 केक। बंद हो जा सिम सिम। संगवारी हो, एती बर ए दे कुर्सी वगैरह ले लाने। अभी नहीं खोल, अभी नहीं खोल। नहीं है पोहा, देख। नहीं है, रुको, निकालने दो मेरे को। पोहा वाला केक है। कहाँ है पोहा तो? ये इसके अंदर होता है ना। कौन बोल दिया? पोहा वाला केक। ओ, दीदी ओती बर सब झन बर नाश्ता पानी बनात हवय, गरम गरम भजिया। चिंटू बर जुड़ोत हंव फोड़ फोड़ के। स्पेशल केक है, मलाई वाला, रस मलाई वाला। भी आया चॉकलेट। हाँ, वो चिंटू को मिलेगा बाद में। हाँ। उसमें क्या लिखा है बताओ तो? Happy birthday mummy. नहीं, मॉम डैड लिखा है। पहली ले देखा था दे। Special cake. ये रसमलाई है दे। एहू है। दो ठो डाले बस। या तो का 10 ठो डाली। त मस्त दिखत केक ह। तो ये दे संगवारी हो, चिंटू ह अम्मा बाबू बर भजिया लेके आए हे। ये देखो, खुश है चिंटू ह, केक मिलही कहिके। ऐसे हमारे पास चलो, केक आए। ये चॉकलेट है, चॉकलेट। क्या है? वही, उसी को खाओगे आप? हाँ, खाऊंगा। चिंटू केक के जगह भजिया खिलाए लगी। अरे, तुम्हारा मामी है, एती बर दिया जला रही है। तुम्हारे लिए लाया है भजिया भाई। किसके लिए है? मेरे लिए तो बोले थे चिंटू को कि रेडी हो जाओ, रेडी हो जाओ करके, लेकिन वो होया ठंडी में नहीं हुआ। ले। कभी कभी केक के साथ भी भजिया खाना चाहिए। हाँ, ये तो हमें पता ही नहीं था। गाना तो गाओ चिंटू, गाना गाओ ना। साल नान कन के उम्र रही थे। थोड़ा सा चॉकलेट खा लूं? खाना ना बाद में। उसका टेस्ट पता कर देते हैं। हाँ, टेस्ट कर लो ना। तो चिंटू क्यों हंस रहा है? अरे बंद करो ना, बोल के। फूल धरा दे, छींचबे। केक काटेंगे अभी तो। केक काटेंगे। सियान। वेट नहीं हो रहा, जल्दी काटेंगे। वेट नहीं हो रहा, जल्दी काटेंगे। रुको ना भाई। बाबूजी को बोल ना काटने के लिए। जल्दी काटेंगे। वेट नहीं हो रहा है। ये लो, अब वेट हो जाएगा। हाँ, चलो अब केक काटो। लो। वेट नहीं हो रहा है, चल पकड़ो दे। दे लइका है ना। वो दे, वो दे, देखो, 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 फूल। हाँ, तो अपन फूल लगे। मैं काटूंगा। आप भी तो दो फूल। मैं भी पैर छुओ, आप भी जय करो बेटा। चलो जय करो सब। जय करो। अरे मैं काटूंगा ना। हाथ पकड़ो आप भी। पकड़ लो ना, जाओ। इधर से इधर। पकड़ो। चल, पकड़। खड़े होके नहीं पकड़ता। अब ताली कौन बजाएगा? अरे, वो तो जलाए के रहिसे, नहीं लाए रहे। ले अब। दे रहिसे, इही में रहिसे। ले, चल, ठीक है। हैप्पी मातृ पितृ दिवस संगवारी मन ला। अउ वैलेंटाइन डे के भी बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं आप सब झन ला। अउ आज पुलवामा हमला भी हो रहिसे। आज बहुत सारा कुछ कुछ हे संगवारी हो। बसंत पंचमी कबे आजे? बहुत सारा पर्व आजे पड़े हवय। थोड़ा ये भी खा लो। अब रुको ना भाई, खाओगे ना। खा लो। दे दे, दे दे चॉकलेट बस। खुश। अब जय करे हो। ये सुबह जय कर डरे। सुबह जय कर डरे। मुझे भी एक बाइट। ला देखा तो। रसमलाई खवा दे कहाथे। इनका वीडियो बना दे भाई। खिलाओ, चलो। चिंटू भी अपनी मॉम को खिला रहा है, आज वो भी पेरेंट्स डे मना रहा है ना। ना, चलो ना, खिला दो। अरे, खिलाओ ना। खाऊंगी सच्ची, ये दे, ये दे, चिंटू, ये दे इधर। आप प्यार करते हो ना, मैं तोड़ के खिलाओ। मैं और ले दूंगी, वो रसमलाई मिलेगा। चलो। हाँ। एक वाला मेरा, एक वाला मेरा। हाँ, हो गया, हो गया। वो तो बाबूजी खिला रहे हैं। बाबूजी और खिला रहे हैं। चलो, मैं आपको पकौड़े खिलाऊंगी, ठीक है? चलो, करो। ले, खा ले पहले। अम्मा खवा दे। मैं खा रहे। मेरा है, मैं खवा रहे। हाँ, हाँ, मैं इनला खवात हूँ। हाँ, खा लिया भाई। अब भजिया तो खिला दो अम्मा बाबूजी को। आप तो भजिया लेके आए थे। लाओ भाई। अकेले अकेले खुद खा रहे हैं भाई। ला भजिया, बाबूजी को खिलाओ, मुझे खिला, इधर आ। खुद खा रहे हैं अकेले अकेले। अब पूजा उजा हो गए, अब नाश्ता पानी की तैयारी कर। गिफ्ट उधारी है ना दोनों झन के। तो एती बर अब तुहर मामा ऑफिस जाही, रेडी हो गए हवय, पापा स्कूल भी जाही। तो चलो फिर जल्दी जल्दी अब तैयारी करते हैं। नहीं बचे है, देख। मैं पीसत हूँ ना, रुक ना। हाँ, भजिया लाया थे तो स्पेशल खिलाने के लिए। हवा भाई, और हम लोग को नहीं खिलाएगा? और बाबूजी को? चिंटू ने तो मुझे खिलाया। बाबूजी को खिलाओ ना। थोड़ा सा आप भी खा। थोड़ा सा आप भी खा लो, कहाथे। चलो, मैं चटनी पीस देता हूँ। बाबूजी आ गया। हाँ, गुड भाई। और जय करो, जय करो, चलो। हाँ। खुश रहो भाई, खुश रहो। और अम्मा का? खुश रहो बेटा, मस्त रहो। मॉम का जय। आओ। ये अपना भजिया रखो। चलो जय। भजिया नाम हो पागल। तो संगवारी हो, एती बर हमर बन गे आलू के भजिया, अउ ओती बर अभी अउ बनते छे। मैं रखे हूँ, रखे हूँ। गोदी में रखा रहिसे। मुझे याद ही नहीं था। तो संगवारी हो, अभी 10 बजे, पापा स्कूल चल दिस, तुहर मामा भी अपन काम बुता म चल दिस, और हमन के चाय नाश्ता सब कंप्लीट हो गए हवय, पेट भर गए। अब खाना उना नहीं मिले ना, तब वो चल जाही, है ना। फिर देखबो बाद में, थोड़ा बहुत बनाबो हमर तीनों चारों झन बर, मोर दीदी, अम्मा और चिंटू बर, है ना। एती बर सब बिस्तर विस्तर मन सब पड़े हवय, काहे कि सुबह उठेन त फिर नहाए धोए हन, फिर पूजा उजा करे हवय हन, फिर नाश्ता पानी ऐसे में, तब बिस्तर विस्तर ल भी जमा लेथन, है ना, उठा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन, ठीक है। एती बर बिस्तर जम के झाड़ू भी लग गया, है ना। अब बचिस बर्तन जमा लेथन, और ये कपड़ा मन ला सब ला मशीन मा डाल दूँ, वो बाहर मा हवे सब ला। और नल तो वैसे भी नहीं चलत, नल चलत हे, लेकिन हमन के मोटर खराब है ना, तेकर कारण फिर पानी नहीं निकलत हे। तो डाल देथन, फिर कल धोआही। आज शाम को कहूँ मोटर आ जाही ना, तो फिट करही फिर, है ना। तो चलो फिर बाद में मिलथन, अपन से बर्तन ला जमा लेथन फिर। संगवारी हो, एती बर चिंटू साइकिल चलाथे, और चलात कम, ये बहाना चाहिए बस एला नहीं चलाए के। थोड़ा सा लाग देस ना तो रोए ला स्टार्ट कर दे, रोना गाना ओकर स्टार्ट हो गया, अब नहीं चलाए हो। अम्मा बैठे हवन, काम बुता हो गए, बस अब खाना पीना बस बनाना है, बाद में हूँ मैं, है ना अम्मा? तो अम्मा पेपर पढ़त हे और मैं ह अपन वीडियो के एडिटिंग कर लेथव। ठीक, चलो तो फिर बाद में। केक से लिखे हे वैलेंटाइन डे के, तोला देखा तो का कहे। पापा सुनाही ता। तो चलो फिर बाद में। नहीं सुना भाई, अब हमर समय नहीं है सुनाए के। मातृ पितृ दिवस भी तो लिखाए थे ना। मातृ पितृ दिवस के लिखाए, अभी दे लइका के देखा था। तो चलो फिर बाद में मिलते हैं। ये मन लिखे हे, पढ़ के बतात हूँ ना, ये छोटे बच्चा के एमा फोटो भी छपे हे। एमा लिखे, "चरण पूज लो अपने माता पिता के।" हाँ, वो ये तो मातृ पितृ दिवस के। हाँ, इनसे बड़ा ना देव कोई होगा। प्यार और अनुशासन का संगम है ये, इनके आशीर्वाद से ही जीवन सफल होगा। ऐसे लिखे छोटे बच्चा। तो छोटे बच्चा लिखे हे अपन मम्मी पापा बर, अपन मम्मी पापा बर का, सबके अम्मा पापा बर ए। ठीक है, तो चलो फिर बाद में मिलते हैं।